भगवान की जय। विश्वरसिंह भगवान की जय। जगद्गुरु श्री सेवालाल महाराज की जय। बोलो भाई सब संतन की जय। ज्याचे घरी भजन पूजन, वा रे वा। त्याची वाट पाहे रघुनंदन। बोला। वा वा। वा रे वा। अशा प्रकारे आजेरो कार्यक्रम हमार अंजू भिया आणि संजू भिया जे घर बांधे मेरे भाइयो, वनूर आज वास्तु शांती निमित्त कार्यक्रम लेवायचं। भेटे मार साधू संत, वयोवृद्ध आणि माता पिता आणि वो परमात्मा सद्भक्त। वोन साधू संत के लागे, जाणतेने गुरु भजीजे, तेन कर्त कार्य होईजे, ऐसे मूळ संतनी शाखा फलवंतम संतोषी। अशा प्रकारे ती मनख्या जाणतो एक गुरु माऊली शरणी जाता एक जीवनेरो उद्धार कर लेणो, ई मानवेरो आद्य कर्तव्य छ। करताणी हमार बेटे भी है, हमार गुरुवर्य बळीराम महाराज, भीमराव महाराज, अशे प्रकारती रघुनाथ महाराज, केरो तात्पर्य असे माऊलीनी शरणी जाताणी खरोखर एक मनख्या जीवनेरो उद्धार करणो हाई मानवेरो आद्य कर्तव्य छ। साधू संत के लागे, म कोई महाराज छे, कोई साधू छे, कोई संत छे जा। जन सेवा हीच ईश्वर सेवा, असे प्रकारे समाजेर सेवा करती रह। असो दृष्टिकोण रोमखाडन मनती भजनेर संधी दिने अतरा बोलतो यो लगेच चालू भजन सुरुवात करू चा। ओम नमो सेवा भाया हो। रुणिया राम राया। ओम नमो सेवा भाया हो। रुणिया राम राया। अशा प्रकारे जगद्गुरु श्री सेवाभाया आपणे बंजारा माई 22 प्रांतीन गोरमाटी स्टेजे लाया तो जगद्गुरु श्री सेवाभाया। कोनी काई? ओरोज उपकार। आणि अशा प्रकारती राष्ट्रीय संत जर के लागे तो ईश्वरसिंग बापू। वा रे वा वा। कोनी का? ये संत ये धरती पर जन्म ले करता आपणे भजन पूजन कर रे छा। कोणा साधू संत के लगे मरे भाईयो, शुद्ध सिद्ध बीज कोटी फळे रसाळ गोमटी। कोनी का? आणि अशा प्रकारती शुद्ध बीज कोटी अशा प्रकारती हमारा अंजू भिया आणि संजू भिया। खरोखर मामा पुण्य केणो विचारती विचार करता रो कोनी। इस्टेट बनायो कोनी, बाल बच्चा घडायो। करतानी आज बाल बच्चा बंगला बांधली। बंगला बांधना के 100 एकर जमीन कमायपेक्षा आपण मरे संडास बाथरूम दोय। 50 कोनी 30-40 एकर जमीन कमाय, जास्त जमीन कमायपेक्षा बाल बच्चा घडाणू मोठे वात। बस, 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 बस। आज वो मामा बाल बच्चान घडाया करतानी आज वो बंगला बंधान में दिने रे। करतानी वसे प्रकारे ती आपणे बंजारा समाजेर माई, आपणो बंजारा समाज असो र, बंजारो का रहना के लागो रान में, खाना पीना पान में आवस, थावर दितवार, सोमवार काई कळती ती कोनी। हा। परंतु वसे टाइमेन आपणे समाजेर में वसंतराव नाईक जन्मीन आयो। हा। करतानी आपण बाटीन लागेचा मेरे भाईयो। हाव। करतानी असो आज आपण समाज आणि बरेच असे प्रकारची सुशिक्षित वेगळे छ। सेवा भायार बोल, 350 वर्ष रांगाडी केला हो, वो खडगे। कोनी का? हाव। खडगे करतानी सेवा भाया केला हो। डुंगर डुंगर दिवलो लाग जाय, बळदेर सिंग अनमोल वे जाय। वा। कोनी का? रपिया कटोरा पाणी वे जाय, रपिया चार चणा चल जाय के लागो, आणि बापेती बेटा भारी वे जाय। हा। कुणसो भायार बोल कमी वेगे? कुणसीच कोनी तो। घडगे भायार बोल। घडगे, घडगे। करतानी मेरे भाईयो, हा। तू जगद्गुरु श्री सेवा भाया जन्मेन आय करतानी आपण भजन पूजन करायचा, भकमत वेळ छेचा, बकबक करन काही फायदो छे करन, वो सेवा भाया माऊलीन हाक मारा। हा। भाया तो अशा प्रकारे जगद्गुरु श्री सेवा भाया। वा, वा। पण विनवणी कर रहे रे, हा तो हमारा समाज हाई बंजारा समाज तारो। हा। कधीतरी भुलगोच। वा, वा। कोनी का? हा। आपण बंजारा समाज कधीतरी बुद्धी चालरी कोनी करता सेवा भाया। हा। कोण हाक मार रे ता हमारे बुद्धी में कधीतरी सद्भावना, सद्विचार घाल करतानी सेवा भाया दोन बार बार हाक मार रे रे। वा, वा। करतानी सेवा भाया, भाया। अशा प्रकारची सेवा भाया। हा। आऊ आऊ के लागो तरी कतत चले गोजीर काही मेळ कोनी लागरो। वा, वा। बंजारा समाजेर माई मारे विचार ते विचार कळरो कोनी करता तोन। हा। आराधना करो तू सेवा भाया। हा। आयु केगो तो भाया कत चले गो। तारे गोरू माई भूल थाप देन चले गो रे सेवा भाया। हा। भाया के लागो तो 14 पिढी बाद में आयु। हा। आणि भाया के लागो तो 14 पिढी बाद में आयु। हा। आज भी सेवा भाया आवच रे। आवच पण गोरमाटीम चव आयन आवच। आपण जर ताणी 14 वत ताणी सेवा भाया। सेवा भाया। करतानी बार बार हो सेवा भायान विनंती करू छु। हा। भाया। रे, पर मलाळाम छेचा अन गोरमाटीन सेवा भाया सरीको देव लागाव छेचा रे। ये हमारा चालू विषय पर रघुनाथ धनु पवार मामा, ये अंजू हानी सोनू ब्यारो वडील। हा। ये मामा सांती 51 रुपया सप्रेम भेट आय। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात भक्कम बोलो भजन काय असं छेचा एकच बोलत रे बाबू। हा, महाराज, एकच। उरका तोलो, उरका तोलो। हा, उरका तोलो। एकच बोलले। तू जरा मोठो मोठो पिसो। बारीक पिसीची। देखो, बाल बच्चा वेगे, बाल बच्चा देखो, कवडा कवडा शाळाम जारे तो काई नाळे कोनी दिसे रे। पण विचार करे वाच, बापेर कधीतरी आता विचार सगळे पाहिजे। नाळी, नाळी कोनी करो, हा। उनी आते ती आंगा उनी व्यवस्थित रेणो। काय ते मग भजन कोण तू भजने मध्ये इशारो करो। भजन कोण बोलावा? मग तसे दोन तुझे भजन समाप्त करणार बुजू। हा। जेवढा राम आणि रावणेर वितव्यो, अनिल। हा। राम आणि रावणेर वितव्यो। हा वा। अब रावणेन राम मारे बादे में रावण पड़गो। हा। ओ टाइम जो कोण रावण हसे लागो। शाबास। जन रावण कसं रामेन, ए राम, आओ। म्हणतो एक वात केस केला। का? कवा केला गो, काही वात जो मार कने शिकातो केला। हा। तारे आंग केला गो, 1500 वर्षेरो म राम चु केला गो। हा, अरे, रावणेरे आंग, ये रामेरे आंगेरो जन्म, रावणेरो। हा। रावण केला गो, 1500 वर्षेती मोठो होता ती म चु केला गो। हाव। मग ती हरियाळ कोण येतो? हा। पण एकच कारण छ केला गो, कारण काही म्हणवाचा केला गो, म्हण हो वातेर दुःखच केला गो। अरे मार काही मार भाईबंद मार सोबत छे करता हार को केला गो। सामान्य। हा। पण रावण विचार करे लागो, हा। जन रावण कोण कच राम, ए राम। आओ। जे टाइम मार श्रीलंका के लागो तो नार कती मेल कोण येतो। हा। तार भाई लक्ष्मण के लागो, धनुष्य जे लागो तो। हा। मार श्रीलंका के लागो, संजीवनी बुटी वेती के लागो। हा। वोती तारा भाई पोचोच, नंबर 1। हा। आणि नंबर दुसरो। हा। जे टाइम के लागो तो समुद्र पार करेच। हा। ओ टाइम के लागो समुद्र मंतर म की दोचू के लागो। और बादे में श्रीलंका में तू आयची के लागो। नंबर 3। आणि तिसरं वात, म हारो केती। मारो भाई तारकन छेचा, मारो भाई मारकन छेचा, आणि तारो भाई तारकन छ करता वो वातेती हारो बोजू के लागो। शाबास। अरे वा। रावण के लागो, तारो भाई राम तारकन छ, हा। आणि मारो भाई मारकन छे करता वो वातेती हारो चु रे म। रावण के लागो, हा। भाई भाई वासोच। पूर्वी जमाने में कहते थे, खोटो पिसा रूठो भाई वेळा वक्तेरो। भाई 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 प्रथा रे मेरे भाइयो। करताणी म्हणून साधू संत के लागे, आवडा घर बांधताणी एक एक प्रेमेती रेताणी मेरे भाइयो, असोच घर संसार चाल। येनु घरे घरे माई बाई बाई सुद्धा आचो प्रेमेती आणि ससरेन भीमा नायक, सासून धर्मणी। हा। आणि असो करताणी जर वागण चले जाय तो खरोखर येमज भलाई करताणी अतरा बोलूचू, मार कार्यक्रम मा थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल। भावार्थ कमी करो। बाबा, हमारे लिंबा महाराज नंबर तार बेसरी झिले ना।